राम राम। नमो राम परब्रह्म जी। सतगुरु संत आधार। जन दरिया वंदन करे, पल पल बारंबार। नमो नमो हरि गुरु नमो, नमो नमो सब संत। जन दरिया वंदन करे, नमो नमो भगवंत। दरिया सतगुरु भेटिया, जां दिन जन्म सनाथ। श्रवणा शब्द सुनाय के, मस्तक धरिया हाथ। सरणो सतगुरु दयाल को, मुख हिरदे हरि नाम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। नित प्रति संगत साध की, जीवत मोक्ष सुख राम। दुर्लभ मिलसी मानखो, दुर्लभ संत दयाल। सहज राम बहती नदी, भाई लीज्यो हाथ पखाल। सहज राम बहती नदी, लीज्यो हाथ पखाल। बोलो राम जी महाराज की। बोलिए अनंत श्री दरियाव जी महाराज की। बोली श्री वाणी जी महाराज की। आज के आनंद की। सब बोलो राम। अनंत आदि आचार्य जगत गुरु श्रीमद दरियाव जी महाराज री पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। परम पूज्य, परम वंदनीय, प्रातः स्मरणीय सदगुरुदेव भगवान री पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। अपने मध्य में विराजित पूज्य श्री वाणी जी महाराज रे पावन चरणों में बारंबार दंडवत प्रणाम। मंचस्थ विराजमान श्रद्धेय शरण बापूजी महाराज, आज अपने मध्य में मोगा सूं पधारिया पूज्य कमलदास जी महाराज, पादू खुर्द सूं पूज्य जगदीश राम जी महाराज, संतों री चरणों में बारंबार प्रणाम। विराजित सभी गुरुमुखी सत्संगी बुजुर्गों, सज्जनों, भक्तिमयी माता और बहनों, गुरु महाराज री असीम कृपा हूँ आप सभी हरि भक्तों री हार्दिक भावनाओं, श्री जीवन राम जी री परम पुरुषार्थ सूं संत चतुरदास जी महाराज रे मंदिर पावन प्रांगण में सप्त दिवसीय सत्संग रूपी ज्ञान गंगा में गोतो लगाणे रो सुंदर अवसर मिलियो। सज्जनों, 6 दिन तक आपां भक्तमाल जी री कथा सुणी, भक्तों रो जीवन चरित्र सुणियो, अन्य सत्संग री बातां, ज्ञान चर्चा भी साथ में सुणी। सज्जनों, मानव जीवन में सत्संग री बहुत महत्ता है, सत्संग री बड़ी महिमा है। गोस्वामी तुलसीदास जी लिखे, एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, तुलसी संगति साध की हरे कोटि अपराध। बोलो राम जी महाराज की। एक घड़ी, आधी घड़ी, आधी में पुनि आध, तुलसी संगति संत की हरे कोटि अपराध। कितनी सत्संग री महिमा बताई है, एक घड़ी सत्संग री महिमा, आधी घड़ी, आधी में भी आधी घड़ी। कोई जिज्ञासु सत्संग पाई है, सत्संग ने सुणी है, संतां रे शब्दों ने अपने हृदय में धारण करिया है, बे जीवन रो कल्याण भी होए, उद्धार भी होए। सज्जनों, ये सत्संग हर कोई व्यक्ति ने नहीं मिले है। बड़े पुण्य आत्मा जो विया करे, मेरे जीवन में ऐसो योग बने है। पूर्व जन्म रा पुण्य संचय वे, पुण्य उदय वे, जिस समय ये जीव सत्संग में आयर बैठे। तुलसी पूर्वले पाप ते हरि चर्चा नहीं सुहात, जैसे जुर है ताव की भोजन की रुचि नाय। और जो पूर्व जन्म में कोई माड़े कर्म करियोड़ा रहे, वो जीव सत्संग में आयर बैठ नहीं सके, बैठ भी जावे तो वो कुछ ग्रहण कर नहीं पावे। ई कारण सूं महात्मा लिखे, भाग्यशाली जीवों ने सत्संग मिले। सत्संग री महत्ता बताई कि भाई थोड़ी देर भी सत्संग करिए। अर्थ कांई, एक सत्संग में बैठ कर संतों री बातां ने धारण करिए, बे जीवां रो उद्धार वियो है, कल्याण वियो है। सज्जनों, बहुत जगह सत्संग आवे है, कथा आवे है, बड़े बड़े पंडाल लगे है। बहुत ही तो वक्ता है और बहुत ही श्रोता है। कहने वालों री भी कोई कमी नहीं है, सुनने वालों री भी कोई कमी नहीं है, पर सज्जनों, बात ने धारण करने वाला बिरला है। दरियाव जी महाराज लिखियो, वक्ता श्रोता बहुत मिले, वेद ज्ञान प्रवीण, दरिया ऐसा नहीं मिलिया, कोई राम नाम लवलीन। पंडित ज्ञानी बहुत मिले, वेद ज्ञान प्रवीण, दरिया ऐसा नहीं मिला, राम नाम लवलीन। कितनी बड़ी बात कही है कि बहुत कहने वाला, बहुत सुनने वाला, पर बात ने धारण करने वाला बिरला है। और जीवन में सज्जनों, असली लाभ कद मिलेलो कि जद महापुरुषों री बातां ने सुण और वास्तव में वे बातां ने हृदय में धारण करांला जद मिलेलो। प्रथम श्रवण, पेलो ज्ञान रो ये साधन है कि संतों री सत्संग ने ध्यान हूं सुणो। कई जगह देखां कथा कीर्तन रे, कोई नहीं सुणे है, बजावण आळा बजावे है, नाचे है, कूदे है। और ये नहीं कि भाई संत कह कांई रिया आपां ने, ये तो सुणो। कोई बातां करे, कोई म्हारे हाथी नींद लेवे सत्संग में, वो तो सुणी कणाक बताओ आप। तो पहलो साधन है श्रवण, सुणनो, ध्यान सुणो। ध्यान सुणने में कोई बात समझ में आई। सुणिया रे बाद में चिंतन करो कि महात्मा री बात, महात्मा कांई कहणी चावे, विचार करो, फिर मनन करो, तदनुरूप चलो। जद जीवन में घटना घटित वे, जद असली लाभ मिली। सजनो, मैं बैठो बैठो भोजन री महिमा करूं, आप भोजन री महिमा सुणो। कांई खाली भोजन री महिमा कहणे हूं और सुणने हूं भूख भाग जावे कांई? भूख नहीं भागे। भूख तो जद भोजन करे है तभी भूख भागे है। प्यास लगी है, पाणी री महिमा करण हूं प्यास थोड़ी भागे है भाई। प्यास कद भागे कि जद जलपान करे है। सजनो, सत्संग में जाओ, संतां री बातां ने सुणो और जीवन में धारण करो। जीवन में वास्तव में सुधार आणो चाहिए। 7 दिन सत्संग हुणी तो घरआळा ने यूं लागणो जोईजे, सबने कीं फर्क पड़ियो है। घर गया, बे ई लड़ाइयां, बे ई चुगलियां, बे ई नशा पता, बे ई गालियां, बे ई झगड़ा, जणा कांई हुणायो बताओ थे, और कांई सुणियो भाई? फिर तो समय ही बर्बाद करी। अरे सजनो, ये महापुरुषों रा जो महावाक्य है, ये अनमोल है, एरो कोई मोल तोल नहीं है। धन्य है कोई जहूरी बण और ये महापुरुषों री शब्द रूपी हीरों ने धारण करिया है। गायो है महात्मा अपनी बाणी में। हरि म्हारे गुरु जी रा शब्द अमोल। अचल राम मुगत भयो रे, गुरुजी रा शब्द अमोल। बोलो राम जी महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की जय। बड़ी यो सुंदर वाणी कि गुरुजी रा शब्द है अनमोल। महापुरुषों रा वचन जो है सजनो, एरो कोई मूल्य नहीं है। ये अनमोल शब्द है भाई। देखो, जो महापुरुषों री वाणी आपने सुनाई जा रही है, ये कोई डोम और भाट रा गीत नहीं है, ये महापुरुषों री अनुभव वाणी है। जो महापुरुष एकांत में रही, भक्ति साधना करी और भक्ति साधना कर और बी भक्ति साधना में महापुरुषां ने जो अनुभव हुयो, वो अनुभव महापुरुष अपनी वाणी में लिख्यो है। महापुरुषों रा शब्द कल्याण करने वाला है। महापुरुषों रा शब्द जीवों ने जगाने वाला है। पर सज्जनों, कोई बिरला गुरुमुखी वे है, मेरे जीवन में ए शब्दां रो असर पड़े है। सज्जनों, बारिश सब जगह हुया करे, पर मोती सब जगह पैदा नहीं हुए है। महात्मा कहे कि सतगुरु जी के शब्द को सुन पावत सब कोई, बरसा बरसे चारों दिशा, पर मोती तो सीपां में होय। बरसात चारों जगह बरसे, पर स्वाति नक्षत्र में वो सीपी में जो बूंद जल री गिरे है, वो मोती बन जाया करे है। ऐसे ही कोई गुरुमुखी वे, कोई जिज्ञासु जीव है, कोई पुण्य आत्मा रहे, वो ये संतां रा शब्द सुनते ही मेरे दिल में जागृति आ जावे। बड़ा सुंदर शब्द है, बड़ा ठोस शब्द है महात्मा रा। अनेकों जीव जागा है। ये गुरु महाराज रा वचन कैसा है? शब्द बाण गुरुदेव का, क्या नेड़ा क्या दूर। दादू सिख सरवण सुण्या, सिंवरण लागा सूर। दादू सिख सरवण सुण्या, सिंवरण लागा सूर। ये संतों रा जो सतगुरु रा शब्द रूपी बाण है, ये जीव ने घायल करने वाला है। क्या नेड़े क्या दूर, दूर सूं भी कोई शब्द सुण्या, जागृति हुई, कोई गुरु महाराज रे सन्मुख बैठ वाणी सुणी, मेरे दिल में भी भाव भक्ति पैदा हुई है। देखो, आमेर रा पठान हा रजब जी, मुस्लिम, चांद खां रा बेटा हा, चांद अली खां पिता रो नाम हो, रजब अली खान पुत्र रो नाम हो। बरात ले और सांगानेर रा है, सांगानेर ऊं आमेर जाता शादी करने वास्ते, तो दूल्हे री वेशभूषा ही रजब जी रे। सिर पे सेहरो पहनियोड़ो और दूल्हे री वेशभूषा। तालाब रे किनारे जद आमेर री तरफ जावे तो आमेर रे पूर्व में एक तालाब हो, तालाब रे किनारे ब्रह्म ऋषि संत दादू दयाल महाराज बैठा हा। संतां रा दर्शन विया, पुण्य आत्मा ही रजब अली खान। मुस्लिम, देखो कोई भक्ति में कोई हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई रो कारण नहीं है सब। रजब जी कहे, अरे संत आया है, संतां रा दर्शन करां। संत बिराजिया है, बरात रुकी। दूल्हे री वेशभूषा में जाय रजब जी प्रणाम करिया। दादू दयाल महाराज ने। तो मुसलमान जद सिर माथे वो दूल्हे रो सेहरो पेरे जण बेरे आगे वो आयोड़ा रहे से बंद मुख दिखे नहीं। प्रणाम करे तो दादो दयाल महाराज के, भाई तू कुण है? के मैं तो रज्जब हूँ। निकली महापुरुषां रे मुखारबिंद ऊं वाणी, आया था किस काम को? सेवा कारण साज, दादू भूलियो बंदगी, सरे नहीं एको काज। रजब तूने गजब किया, माथे बांध्या मोड़, आया था हरि भजन को अर करी नरग ने ठोड़। अरे रजब तू तो गजब रा काम कर दिया भाई। ये दुर्लभ जीवन भगवान री भक्ति बंदगी सेवा रे वास्ते मिल्यो है, और तू किधर माया जाल में फंस्यो है। तू परमात्मा री बंदगी भूल गयो है, भक्ति भूल गयो है। और मगन मस्त वियोड़ो और दूल्हे रो थाने ठा है के शादी वेर माथे, शादी रे दिन वो साफो पहिरोड़ो वेर घोड़ी माथे बैठे जण बीने दुनियादारी दिखे कांई? बीने लागे बस दुनिया रो आज सब कुछ मैं ही हूँ। ऐसो महसूस वे, परणीज्या जिकां ने सबने ठा है। ऐसो लागे कि बस हूँ जिको आज मैं ही हूँ बस। बे दिन भी महापुरुषां री वाणी री चोट लगी, अर वी गुरुमुखी जीव रे लग गई वो चोट। अरे जीवन तो भगवान री भक्ति रे वास्ते मिल्यो है। कोई पूर्वला पुण्य जाग्या, सिर माथे जो सहरो हो, वो अपने भाई अजब अली खान जो साथ में हा, बीरे माथे मेल दियो के परणीजण ने तू जा, मैं तो महाराज रे पास में ही रही भगवान री भक्ति करूँ। अब मैं इस संसार मोह जाल में नहीं फंसूं। दादू जैसा गुरु मिलिया, शिष्य रजब सा जाण। एक शब्द में सुलझ गई, सब मिट गई खेंचाताण। लगी चोट। मुस्लिम जो लोग हा साथ में, अब जगह मिले जठी बैठ जाओ भाई, देखो बैठ जाओ और कोई ने उठाणो मत वापिस, क्योंकि जो भी जठे जगह मिले बैठ जाओ उठे, क्योंकि थोड़ी व्यवस्था में कमी रह गई। खूब जनता आ रही है, अगली बार ध्यान रखां। बोलो राम जी महाराज की। बड़ी सुंदर बाणी, लगी चोट। मुसलमान नाराज हो गया रे, ये तो कोई तांत्रिक बाबो है, म्हारा बालक माथे तंत्र कर दियो है। मारने दौड़िया दादू दयाल महाराज। मारने दौड़िया तो रजब जी आडा फिर गया। जाकी थी ताकी रही, मियाँ मत कर रोष, रजब बंदा है राम का अर क्या दादू का दोष। रजब तो राम जी रो ही बंदो है। मात पिता मनाया, थारी शादी हो रही है। वो बोले, अब ये शादी नहीं करां। म्हारा गुरु जी कहे मैं सोही करस्यां रे, बोलो, म्हारा गुरु जी कहे मैं सोही करस्यां। खारे समंद में अमरत भेरी, खारे रे समंद में अमरत भेरी। निर्भय घड़लो भरस्यां रे मैं तो, निर्भय घड़लो भरस्यां ये, म्हारा गुरु जी कहे मैं सोही करस्यां रे। म्हारा गुरु जी कहे मैं सोई करस्यां, खारे समुद्र में अमृत भेरी, निर्भय घड़लो भरस्यां। ये संसार खारो समुद्र है भाई, समुद्र जल खारो कैसे रहे? ऐसे ही दुनिया में आप देखोला, राग, द्वेष, कलह, कल्पना, ईर्ष्या, लड़ाई, झगड़ा और कांई है। अखबार पढ़ो आप, अखबार पढ़ो तो आपने पतो चली कितनी कचरा पट्टी आई है। अखबार में। बठे बो लड़ लियो, बठे यूं वेगो, बठे एन वेगो, बठे यूं वेगो। और कांई है वो बताओ? ये संसार है जो सजनों, दुख रो दरियाव है। ये संसार खारो समुद्र है, पर ई खारे समुद्र में भी एक अमृत री सीर आवे है। वो सीर संतां री वाणी है, संतां री सत्संग है, राम जी रो भजन है। ई अमृत रो पान करियो और जो जगत ने पूठ दी है, वे ई संसार में अमर वेगा भाई। बेंका ई संसार में नाम वेगा, बे अपनो कल्याण करगा। वरना ये दुनिया खारो समुद्र है। लगी गुरु शब्दों री चोट, और ज्यारे चोट लगी है, लिख्यो है महात्मा। सबदां मारिया मर गया, सबदां छोड़्या राज। जिण जिण शब्द विचारिया, जांरा सरिया काज। अब तो कैसे होवे जीवणा। अब तो कैसे होवे जीवणा। हाँ, लाग्या शब्द रा तीर लिए, अब तो कैसे होवे जीवणा। कांई रे बादळिया री छावणी। हाँ, कांई रे नुगरां री प्रीत लिए, कांई रे बादळिया री छावणी। गाइए। हाँ, कांई रे नुगरां री प्रीत लिए, कांई तो नाडोल्या रो नामणो। हाँ, पड़ियो समंद रा सीर लिए, कांई तो नाडोल्या रो नामणो। ए पड़ियो समंद रा सीर लिए, अब तो कैसे होवे जीवणा। ए लागा शब्द रा तीर लिए, अब तो कैसे होवे जीवणा। हरे दरियाव अथंग जळ भर्यो। हंसा चुगे निज हीर लिए, हरे दरियाव अथंग जळ भर्यो। सब गाइए। हंसा चुगे निज हीर लिए, शब्द भोळो संग ले चलो। हाँ, सत सत कयो रे कबीर लिए, शब्द भोळा संग ले चलो। हाँ, सत सत कयो रे कबीर, अब तो कैसे होवे जीवणा। बोलो राम जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की जय। अब तो कैसे होवे जीवणा, लागा शब्द का तीर। अब जद गुरु महाराज रे शब्द री चोट लगी तो फिर जीवन, फिर जिंदगी जैसे अज्ञान में जी वैसे, फिर तो भी भक्त रो जीवन कुछ और ही हो जावे। जद लागा शब्द का तीर, दरियाव जी महाराज के जद शब्द रूपी बाण लगे हृदय में, जद वो जीव घायल हुए है। हृदय माथे चोट करे जी, हृदय में संतों री शब्द री वाणी चोट करे है। मेरे दिल में धर्म री जागृति वे है भाई। हाँ, जैसे 10 मस्तक रावण रे हा, किते मस्तक हा? 10 मस्तक। 20 भुजा ही। तो वो राम जी 30 बाण लगाया हा, रावण नहीं मरियो। 10 बाण मस्तक माथे लगाया, 20 बाण हाथों माथे लगाया। जद विभीषण आयर कियो के हावळ ठिकाणे माथे तीर लागो कोनी। तीर जद ठिकाणे माथे लागी, जद ये ठिकाणे वेई, जद ईरी मृत्यु हुई। लगाओ तीर नाभि माथे। नाभि माथे लगाते ही झट से मृत्यु हो गई रावण री, प्राण पंखी छूट गया। ठिकाणे माथे चोट लगे शब्द री, हृदय माथे चोट लगे, जद जीवन में असर करे भाई। हिरदा माथे बात ने कुण लेवे है, कोई बिरला है लेने वाला। अब कैसे होवे जग में जीवणा, लागा शब्द रा तीर, शब्द रूपी तीर, शब्द बाण गुरुदेव का, क्या नेड़ा क्या दूर। दादू सिख सरवण सुण्या, सुमरण लागा सूर। भक्तमाल जी में दादू जी महाराज रे दो शिष्यां रो प्रसंग आवे, रजब जी और एक विया बखना जी। दादू जी महाराज नारायणा जो दादू दयाल महाराज री धाम है, त्रिपोलिया में दादू दयाल महाराज विराज्या। त्रिपोलिया में विराज्या तो फागण रो महीनो हो। फागण रे महीना में विशेषते फागण रा पद गाया करे, होरी गाया करे। फाल्गुन रो महीनो हो, महाराज जी ध्यान में बैठा हा। इत्ते में आवाज आवे कि कोई युवा, कोई नयो लड़को, जिरी बड़ी सुंदर आवाज, मीठी आवाज, चंग बजा रियो है और होरी गा रियो है। फागण में गंदी होरी, गंदा मैला गीत फाल्गुन में गाया करे कई? संसार रे विषय वासनाओं रा गीत, संसार रे अंधा प्रेम रा गीत और चंग माथे गा रियो। आवाज पड़ी दादू दयाल महाराज रे कानों में। शिष्य ने पूछे रे, ओ चंग लियोड़ो और इत्तो सुंदर कुण गावे है? के ये तो एक बकनो नाम रो जो कलाळा रो लड़को है, वो ये गीत गावे है, वो ये फाल्गुन रा गीत गा रियो है। के जाओ बिने कहो के तने संत याद करियो है, बुलावे, मने बात करनी है बिने। देखो भई जीव रा कोई भाग जागा भाई। शिष्य गयो अर जाय देखे तो वो बकनो चंग माथे गीत गा रियो है, फागण रा चंग बजा रियो। कियो रे, तने संत याद करियो भाई। हो बड़ो प्रसन्न वियो, मने और संत याद करियो, चालो चालो भाई। चंग ले गयो, दादू दयाल महाराज रे चरणां में प्रणाम करिया। तो दादू दयाल महाराज एक ही वाणी बोली, अरे बकना, तने भगवान इतो सुंदर कंठ दियो है, ए कंठों रे द्वारा तू गंदा और मैला गीत गावे, यदि कंठों रे द्वारा हरिजस गाया वे तो थारो कल्याण हो जावे। ई वाणी रे द्वारा परमात्मा रा जस गाया वे, परमात्मा री भक्ति करी वे, तो थारे अमर लोक में विमान आ जावे बकना। लग गई गुरु शब्दों री चोट। अरे बकना, ये जबान गंदा और मैला गीत गाने रे वास्ते दी है कई? आपां लोगों ने भी ये जबान क्यों दी है परमात्मा? ये जिभ्या रे द्वारा राम भजन करो, ये जिभ्या रे द्वारा मीठा बोलो, ये जिभ्या रे द्वारा संतों री वाणी रा पद बोलो, संतों री वाणी रा पद सीखो। सज्जनों, केवल और केवल संतां री वाणी रा पद सुणने सूं और बोलने सूं बहुत बहुत लाभ हुवे है। खेड़ापा रा आदि आचार्य रामदास जी महाराज पाली रे पास में गोधेड़ा गांव में रामदेव जी रो जम्मो देवण गया। पहले रामदेव जी ने मानता श्री जी महाराज। तो जम्मो देवण गया जणा सीथल री कोई बाई जी रो पीर तो सीथल हो और ससुराल हो गोधेड़ा हो। वो बाई प्रभात 4 बजिया री समय, पुराने समय में डोकरियां जल्दी उठती और 4 बजिया उठर घट्टी पीसती। अब तो चक्कियां वेगी भाई, वो डोकरी घट्टी पीसती और घट्टी पीसते पीसते वो एक हरिजस गायो हो, एक महात्मा रो पद गायो हो और बी पद ने सूते सूते रामदास जी महाराज सुणियो और पद सुणते ही बे में वैराग्य जागृत होयगो। ऐसा सच्चा सतगुरु कुण है ज्यांरा शरणों लेणो जन्म मृत्यु रूपी रोग मिट जावे। देखो पद बोलणा में कितनी शक्ति है। वाणी रे द्वारा अच्छा महापुरुषां रा पद गायन किया करो। माता बहनां ने देखां, राती जोगा देवे और ब्यावां में गीत गावे, और बे ब्यावां रा एड़ा गीत है जिका ने कोई सुण नी सके। क्यों, थूक उछालणो कांई मिले है भाई, बताओ। ई जीभ्या रे द्वारा मिथ्या कोई भी गीत मत गाओ। ई जीभ्या रे द्वारा महापुरुषों री वाणी रा पद बोलो। वाणी बोलो महापुरुषां री, अच्छा भजन सीखो, गाली गलौच रा गीत गाओ, कांई मिले बताओ आप? कुछ हासिल वेणे वाळो नहीं है। उल्टो अपणी जबान रो जो व्यभिचार हो रियो है, शरीर री प्रत्येक इंद्री रो शील है और शरीर री प्रत्येक इंद्री रो व्यभिचार है। जीभ्या दी है, अच्छा बोलो, मीठा बोलो, मीठा वचन बोलो, संतां री वाणी बोलो, संतां रा पद बोलो, राम राम करो। जीभ्या रे द्वारा झूठ बोलां, कपट करां, जीभ्या रे द्वारा निंदा करां कोई री, ईं रे वास्ते जीभ थोड़ी दी है। अरे महात्मा कह्यो है, ए रसना राम बिना मती बोल, ए रसना राम बिना। और बोल्यां अपराध लागत है, और बोल्यां पड़त भजन में झोल, पड़त भजन में, ए रसना राम बिना मती बोल, ए रसना राम। इण रे जगत री बातां है झूठी, इण रे जगत री बात। कदली ने छूते छोल, ए रसना राम बिना मती बोल, ए रसना राम। सिंवरण सुखरत कर लो रे प्राणी, सिंवरण सुखरत कर लो रे प्राणी। दोई बात अनमोल, दोई बात। ए रसना राम बिना मती बोल, ए रसना राम। और बोल्यां अपराध लगत है, और बोल्यां पड़त भजन में झोल, ए रसना राम। साधु कृपा सुखराम बणत है, साधु कृपा सुख। करियो गरभ में कोल, करियो गरभ। ए रसना राम बिना। बोलो राम जी महाराज की। ए रसना राम बिना मति बोल। और बोलियां अपराध लगत है, पड़त भजन में झोल। जो बोलां हां, जो आंख्यां रे द्वारा देखां हां, जो कानां रे द्वारा सुणां हां, ऐ सब बातां रो अपणे अंतःकरण माथे बड़ो भारी प्रभाव पड़े। ध्यान दे समझो। बोलां हां, जो सुणां हां कानां रे द्वारा, कानों रे द्वारा भी मिथ्या भाषण मत सुणो, मिथ्या बातां मत सुणो। कानां रे द्वारा कोई दूसरां री भी निंदा मत सुणो। कोई कहे नी वो फलाणो एड़ो, तो कह दो भाई चुप रह जा, मने दूसरां री निंदा अच्छी नी लगे, तो तू जाणे थारो काम जाणे। बे गंदी बातां सुणां, मैली बातां सुणां, अपणे हृदय में गलत असर पड़ी। घरों में टीवी देखे बच्चा, फोन देखे, बीमें भी टीवी में फिल्म और अन्य नाटक देखणा ऊं कांई मिले? वो झूठी बातां है, वो अंतःकरण ने अशुद्ध करने वाली है। ऐ बातां रो विशेष ध्यान रखो, गलत बोलो मत। गलत कोई री निंदा करां, चुगली करां, कांई मिले है? अपणी जबान खराब है। गलत सुणो भी मत। कांई मिले आपां ने गलत सुणां? कई बार मैं कई सत्संग में हर बार ही कहूं, माता बैना बैठ जावे, बो यूं करियो और बो यूं करियो और एक दो घंटे तो बातां करे, पछे केवे हालो परी, आपणे कांई करणो है, ओलो बात खत्म कर दी लास्ट में जाए कि आपणे कांई करणो है, यूं मेल दो वां, मेल पूरो दो दिन, पछे के मेल दो वां, दूजोड़े दिन पाछी हरू हो जावे, कांई मिले है बताओ। तो ये शील है बोली रो, सुणने रो, कानां रो, ध्यान रखो। महात्मा बुद्ध एक रस्ते रस्ते गुजरता गुजरता जण एक आदमी कियो, महाराज, गांव रा लोग आपरी निंदा करे। महाराज कियो, कोई बात नहीं, करने दो। तो बे कांई निंदा करे, मैं आपने बताऊं? म्हारे घरे हालो, बैठो, मैं आपने पूरी बात बताऊं, बे कांई कांई बातां करे। कई लोगां री आ आदत भी खोटी है, बो कांई कहतो जिको आगला ने प्रचार करे। जैसे कोई दूसरो दूसरा रे बारे में बोले तो बीने जायर पाछो मत कहो, बीने पाछो कहणो आगला रे दुख पैदा हुवे। गलत बात कोई कह दी तो बी बात ने बुठे ही राख लो बस। तो महात्मा बुद्ध तो ज्ञानी है। महात्मा बुद्ध जायर बीने कहे के भाई ठीक है, मैं थारे घरे भी चालूं, बे कहता जिकी बातां ही थारी सुणूं, पर मने तीन प्रश्नां रा उत्तर दे। के बोलो। के बे लोग बातां करता जिकी बातां झूठी है के हाची है? बे तो बातां झूठी है। ठीक है, बे बातां करी, बे बातां करता, बे तू मने कहे जण म्हारे सुख वे के दुख पैदा वे? के थाने तो दुख ही पैदा वे बे बातां कहणा ऊं। ठीक है, तो बे बातां आपां दोनों करां जण आपां ने कीं मिली कांई? के मिले तो कीं कोनी, जण गेलो, एड़ी बातां केन करणी है? जिकी बातां झूठी है, जिकी बातां ने हुणणो म्हारे दुख वे, आपां ने मिले ही कोनी, तो पछे क्यों बे बातां करणी है ऐसी? ये ध्यान रखो, छोटी छोटी बातां ये बहुत प्रभावशाली है। निंदा मत करो, जीवन में आप सुखी होनी चाहो तो। अधिकतर लोग ऐसे दुखी है, अधिकतर ऐसे झगड़ा हो जावे। गलत बोलो मत, गलत कानों रे द्वारा सुणो मत, बस मगन रहो, मस्त रहो, कछु लेणा नहीं देणा, मगन रहणा। जीभ्या रे द्वारा राम भजन करो, अच्छा पद बोलो। तो कांई कह्यो बकना जी ने दादू दयाल महाराज, इतनी सुंदर आवाज रे द्वारा तू ये गंदा मैला गीत गावे। एक ही शब्द कह्यो, इसमें क्या लीजे क्या दीजे, अरे जन्म अमोलक छीजे। कांई बोले दादू जी महाराज, और कैसे बकना जी ने वैराग्य वे है। अरे क्या लीजे क्या दीजे इनमें, क्या लीजे क्या दीजे, क्या लीजे क्या दीजे इनमें। अरे इन मिथ्या बातों में कांई लेणो देणो है? जन्म अमोलक छीजे रे, तेरो जन्म अमोलक छीजे, जन्म अमोलक छीजे, तेरो जन्म अमोलक। अरे क्या लीजे क्या दीजे रे, क्या लीजे क्या दीजे, क्या लीजे क्या दीजे इसमें। बाजी भरम दिखावा, बाजीगर डहकावा, बाजी भरम दिखावा, बाजीगर डहकावा। क्या लीजे क्या दीजे इनमें, जन्म अमोलक छीजे। क्या लीजे क्या दीजे। चेत जग ऐसा, मृग तृष्णा जल जैसा। देख चेत जग ऐसा, क्या लीजे क्या दीजे, जन्म अमोलक चीजे। क्या लीजे क्या दीजे, जन्म अमोलक चीजे। सोवत सपना होई, जागे ते नहीं कोई। सोवत सपना होई भाई, जागे ते नहीं। हाँ, दादू संगी तेरा, दादू संगी तेरा, कोई नहीं किसी फेरा। क्या लीजे क्या दीजे, चीजे। बोलो राम जी महाराज की जय। सर्व संत महापुरुषों की जय। इसमें क्या लीजे क्या दीजे, अरे जन्म अमोलक चीजे। अरे संसारी मिथ्या, विषय विकार, वाद विवाद, राग द्वेष में कांई लेणो देणो। ये मानव जो जन्म है अमोलक हीरो जा रियो भाई। फिर दादू दयाल महाराज भकना जी ने उपदेश दे, सोवत सपना होई और जागे ते नहीं कोई। ये दुनिया कांई है? ये सपनो है। रात्रि में नींद आवे तो कई लोग स्वप्न देखे नींद में, तो सपने में गरीब अमीर बन जावे, सपने में मूर्ख पंडित बन जावे, सपने में बांझ नारी रे पुत्र हो जावे। आंख खुले जद कुछ नहीं, आंख खुलते ही वो झूठ है। सजनो, रात्रि सपनो तो बंद आंख में आवे और आंख खुलते ही टूट जावे। और ये दुनिया है, ये भी एक सपनो है जो खुली आंखों देखा और आंख बंद होते ही ये पूरो हो जाए। अरे बाजी भरम दिखावा और बाजीगर डेकावा। ये जो संसारिक पदार्थ में सुख नजर आ रियो है, ये झूठो है। मृग तृष्णा जल जैसा, देख चेत जग ऐसा। दादू संगी तेरा, कोई नहीं किसी केरा। ये शब्द रूपी बाण लगो भकना जी रे। भकना जी महाराज रा शिष्य बणगा। भकना जी रे शादी भी हुई। कि महाराज आपरे पास में ही रहूं। महाराज कियो नहीं, घर ही रहो, राम भजन करो। तो भकना जी री वाणी भी है। भकना जी बहुत भजन करियो, गृहस्थ में रे, बे वाणी दीवी अनमोलक। और बहुत विरह रा भकना जी महाराज रा पद है। गुरु महाराज रे शब्दों रा बाण लग्या और बे में चेतना आई। सजनों, ये महापुरुषों रा शब्द बड़ा अनमोल है। ये महापुरुषों रा शब्द है, ये हीरा पन्ना है, हीरा माणक मोती है। ये महापुरुषां रे ई झोली में ज्ञान गुण रूपी हीरा मोती है। कोई जिज्ञासु हीरा मोती ले लेवे तो वो माला माल वे जावे भाई, बताओ। इण वास्ते महात्मा रा ये सब धारण करो, जीवन में उतारो, फिर जीवन मिलने वालो नहीं है सजनों। हो गई कोई परमात्मा री कृपा, ऐसो सुंदर जीवन मिल्यो है, तो ई जीवन रे प्रत्येक क्षण ने, प्रत्येक जो अपना गतिविधि क्रियाकलाप बहुत सोच समझ र आपां ने करनो है। अरे अनमोल समय ने आपां ने सार्थक बनानी है, इस समय ने ऐसे ही बर्बाद नहीं करनी है भाई। महात्मा रा शब्द जगा रिया, अनेकों जीव जागा, भक्ति में लागा, अनेकों आज भी ऐसा जिज्ञासु जीव है जिका सुने और समझे और अब स्वयं में बदलाव लावे। और अनेकों ऐसा भी है, कोई असर ही नहीं पड़े है, पत्थर जैड़ा दिल वियोड़ा है। कित्ती बरसात वे, जमी गळ जावे, पर भाटा री हिलाड़ी रे कांई फरक पड़े भाई? फरक ही कोनी पड़े। इत्ते बरस वेगा, लोग संत संगत सुणा रिया है, सुण रिया है, फिर भी कोई बदलाव नहीं है। फिर भी ये नहीं कि आपां थोड़ी भगवान री भक्ति करां, थोड़ा महापुरुषों रे कहे अनुसार चलां, समझे नहीं बात ने, साथ भी रहे कई, पर भी बात ने धारण नहीं करे। बस संतां री सत्संग में बैठा रहे, जठे तांई तो ठीक है भगत, संतां री संगत हूं बाहर निकळतां ही ज्यूं बा भैंस पाणी में बड़े, जणा तो बीरे मांय माखियां कोनी फैले। बा बित्ती सेफ्टी है अपणी, बित्ती मत रखो। ये शब्दां ने सुणो, समझो। अरे आज रो युग कितो अच्छो है, घर बैठे फोन रे माध्यम सूं सुण सके, युग कितो अच्छो आयो बताओ। 1000 किलोमीटर बैठे वो फोन निकाळ्योड़ो और ये शब्द सुण रियो है, और वो मान रियो है, सुण रियो है, बात ने धारण कर रियो है, तो 1000 कोस दूर माथे बैठो ही बीरे ये वाणी असर कर जावे। और पास बैठो है असर नहीं करे, माने नहीं तो फिर कोई अर्थ नहीं है, बताओ आप। जिज्ञासु बणो, सत्संगी जीव बणो, गुरुमुखी बणो, जगत री चाल मत चलो। महात्मा के, सतगुरु शब्दां जो चले, वो ही जन छूटे। ई जगत री मर्यादा में चालता, जाने जमड़ा लूटे। जो गुरु महाराज रे शब्दों रो अनुसरण करियो है, वे जीवां रो कल्याण वेगो है, बेरो उद्धार वेगो है। आ दुनिया गुरु री बात ने नहीं माने, संत महापुरुषों री बात ने नहीं माने, अंधविश्वास, पाखंड और भ्रमित बातों ने झट से स्वीकार कर ले दुनिया रा लोग, और महापुरुषों री बात ने नहीं माने, गुरु री बात ने नहीं माने। एक गुरु जी रे पास में कोई एक शिष्य आयो, वापिस रवाने वियो। बापजी, थारी आज्ञा वे तो मैं पाछो जाऊं। तो महाराज कियो, आज अठे रुक जा, कल जातो रहीजे पाछो। दो बार कह दियो महाराज, तो ही वो नी रुकियो, रवाने वेगो। मोटरसाइकिल ले रवाने वियो, थोड़ो गांव बाहर निकलियो और के मिन्नी आडी फिर गई। अरे वो कियो, मिन्नी आडी फिर गई जण कुहुगन वेगा, पाछा हालो। वो पाछो आयगो मोटरसाइकिल ले राम जोरे में। महाराज के, पाछो केन आयो? के बापजी, मिन्नी आडी फिर गई जण कुहुगन वेगा। कियो रे, मने मिन्नी में गिया पीतो गिणियो कांई? मैं कियो जणा तो रुकियो कोनी, मिन्नी आडी फिरी जणा आयगो तू पाछो। एड़ी बातां ने माने दुनिया, महापुरुषां री बातां ने नहीं माने। दुनिया मान ले झूठी बात ने, बहुत जल्दी स्वीकार कर ले। संत के, राम भजन करो, राम भजन करने हूं सारा ही सुख होने वाला है, दुख मिटने वाला है। जीवन में अच्छा कर्म करो, वे बातां नहीं माननी। और कठे धक्का खाए, और कठे धन खर्च करी, और कठे समय री बर्बादी करी, कैसे कल्याण वे बताओ? महंगो जीवन है सज्जनों, और इने सस्तो नहीं समझणो है। ये परमात्मा री कृपा हूं मिल रियो है। संत महात्मा जगा रिया है, संत हेला मार रिया है, बार बार गायो है महात्मा वाणी में। सतगुरु कह समझाय, सुणो शिष बात रे। आ संग है तो आव हमारी साथ रे। मैं जाऊं देश दीन घर देखणा, जहाँ निरंजन नाय और नहीं पेखणा। जहाँ राम का राज और नहीं कोय रे। अरे हाँ किशन दास उस देश गया सुख होय रे। धोबण धोवण चाल्या, पूर्व दिशा री बाट। ओ धोबिया, ओ धोबी धोबण धोवण चाल्या, पूर्व दिशा री बाट। अरध उरध रा मारग छांट्या, अरध नाभि कमल रे घाट धोबिया, नाभि कमल। दरगाह में जाणा। सायब जी रा दर्शन करणा, सायब गाइए। महापुरुषां रा दर्शन करणा, महापुरुष। रेणा सनमुख होय धोबिया, रेणा, जय हो, धोबिया, दरगाह में जाणा होय। हाँ, सुरता धोवण मन वो धोबी, चित रंगरेजो होय। हाँ, के सुखराम ये तीनों मिल के, के सुख कसर न राखी कोय धोबिया, कसर न धोबिया रे दरगाह में जाणा। महापुरुषां रा दर्शन करणा, महापुरुषां रा, सतपुरुषां रा दर्शन करणा, सतपुरुष। रेणा सनमुख होय धोबिया, रेणा धोबिया रे दरगाह में जाणा। बोलो राम जी महाराज की। सर्व संत महापुरुषों की। सब बोलो राम। दरगाह में जाणा मोय। दरगाह कहे परमात्मा री धाम में, मालिक री धाम में, साहिब जी रा रेणा सन्मुख होय। हे प्राणी, तने यदि परमात्मा रा दर्शन करणा है, तो परमात्मा रे सन्मुख हो जा, परमात्मा री तरफ मुड़ जा। सन्मुख होय जीव मोहे जब ही, जन्म कोटि अघ नासे तब ही। जब जीव परमात्मा री तरफ सन्मुख हो जावे, कोटि कोटि जन्म रा जो पाप खत्म है, कल्मष है, वो दूर हो जावे। समझ समझ रे हंसा सन्मुख रहणा, ज्ञान सुणो सत बोलो रे, और सो तुमसे बणे कछु नहीं, वचन तो अच्छा बोलो रे। हे जीव, परमात्मा री तरफ सन्मुख वे और परमात्मा री भक्ति कर ले, यही मानव जीवन रो सार है। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद जीवन राम जी ने, परिवार और आप सभी भक्त लोगां ने, ज्यांरी हार्दिक भावना और पुरुषार्थ सूं सप्त दिवसीय आयोजन आज विराम री ओर। एक बार जोरदार ताली बजाओ आपरे वास्ते। गर्मी रा दिन, फिर भी आप भक्त लोग ऐसी गर्मी री समय में भी दूर दराजूं पधार और 7 दिन तक सत्संग रो लाभ लियो, अपने जीवन री समय ने सार्थक करी। सज्जनों, देखो, समय तो बीते है, सब री ही बीते है, पर जो समय सत्संग में बीते है, वो समय वास्तव में कि अपनी जो सार्थक मानी गई है वो समय। सोही घड़ी सुखियारती साध संगत में जाय, बाकी री सुखराम कहे काळ गरास्यां खाय। जो समय सत्संग में बीते है, वो समय सार्थक है, वो घड़ी सार्थक है, वो समय अपनी लेखा में आवे है। भजन में आवे कि नहीं आवे? जो दिन जाय भजन रे लेखे, जो दिन जाय भजन, वो ही दिन आसी थारो गिणती में, वो ही दिन। जो दिन जाय भजन रे लेखे, जो दिन जाय भजन, जो दिन जाय भजन के लेखे, और वो ही दिन आसी थारो गिणती में। वो समय सार्थक मानी गई, जो समय सत्संग में बीते, जो समय आत्मचिंतन में बीते, जो समय राम भक्ति में बीते है, वही समय सार्थक है। किस सुंदर चतुरदास जी महाराज रे मंदिर पावन प्रांगण में 7 दिन आप कथा सुणी। म्हारो यही निवेदन रहेला, ये जो बातां सुणी हां, बेने धारण करणी है। कुछ नियम आपां ने ले जाणा है। संक्षिप्त में मैं बताऊं, प्रथम में तो सत्संग रे माध्यम ये सीखर जाणो है, सेवा करणी है बूढ़े बुजुर्गों री और माता पिता री। How होरा माता पिता में भेळा ही है, वो नेरा कोनी। देख लो, मायतां रो कियो जण म्हारा मायत तो गांव रेवे के पीर में। How होरा भेळा ही है, सेवा करणी। पहलो ज्ञान तो ये है, मात पिता री सेवा करो, बच्चों ने अच्छा संस्कार देवो। छोटा बालक है, बेने भी आप सत्संग में लाओ, बेने घर में भी एक ऐसो माहौल बनाओ कि अपने टीवी में, फोन में सत्संग चाले, कभी कभार अपने घर आंगण में भी संतां री सत्संग वे, संत आवे, तो छोटे छोटे बालकों ने भी ऐसा अच्छा संस्कार डालो भाई। आप घर परिवार में जैसो माहौल राखोला, वैसा ही आपरा बालक संस्कारवान बणेला। दूसरी बात ये, तीसरी बात है कि भाई, ज्यादा नहीं हो सके तो कम से कम 24 घंटा में 15-20 मिनट भी एक तरफ बैठ और राम राम करो। गुरु महाराज जो आपने शब्द दियो है, जो गुरु महाराज आपने युक्ति बताई है, युक्ति रे द्वारा राम भजन करो। फिर बाद में धन दौलत आपां कमावां हां, साथ एक रुपयो चालने वालो नहीं है। पुरुषार्थ भी करो, दान पुण्य में भी अपनी पूंजी ने खर्च करो, प्रेम रे साथ रहो, अच्छी करणी करो। यही ई मानव जीवन रो और यही ई सत्संग रो सार है।